पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास की जय। सकल संत समाज की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीश कपीश। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावों सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। नी रे ग, नी रे ग म ग, नी रे ग म प, रे ग, नी रे सा। या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता। या वीणावर दण्ड मण्डित करा। या श्वेत पद्मासना। या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती। निःशेष जाड्यापहा। बोल सरस्वती मैया की जय। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। झन करत वीणा के झनकार, झन करत वीणा के झनकार, हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी, हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी माँ। झन झन करत वीणा के झनकार, झन झन करत वीणा के झनकार, ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी, ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी माँ। सरस्वती मैया तुम्हारी सुमरि लागों कइयाँ। वीणा के बजइया, सुमति कुमति के देवइया। सरस्वती मैया, तुम्हारी सुमरि लागों कइयाँ। वीणा के बजइया, सुमति कुमति के देवइया। सुमरि सुमरि लागों पइयाँ, सुमति कुमति के देवइया। सुमरि सुमरि लागों पइयाँ, सुमति कुमति के देवइया। हर ले कुमति धरइया बेद चार। हर ले कुमति धरइया बेद चार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी माँ। भक्ति बिन मनखे जनम हा नइ काहीं काम के। मुक्ति के रस्ता बनाथे, दुनिया के दुख बिसराथे। मुक्ति के रस्ता बनाथे, दुनिया के दुख बिसराथे। चिटकुन दास के सुन ले गुहार। चिटकुन दास के सुन ले गुहार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। झन झन करत वीणा के झनकार। झन झन करत वीणा के झनकार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। मैया हो, मैया हो, अचरज दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरज दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरज दे छैया हो। प्रेम से बोल सरस्वती मैया की जय, सकल संत समाज की जय, यज्ञ भगवान की जय, समस्त ग्राम देवी देवताओं की जय। सर्वप्रथम परम पावन धाम, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम करमदा के समस्त माता पिता, सियान सुजान विद्वान, छोटे बड़े लइका जवान सियान, गांव के जम्मो डीह डोंगर देवी देवता, विप्रजन गुरुजन आचार्यगण, अखंड नवधा रामायण समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय, पुरोहित महाराज, माइक ऑपरेटर, कौशल्या भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, स्थानीय मानस परिवार के संगे संग पधारे हुए जम्मो मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, संगे संग तीर तखार, अरोस परोस, दूर दराज ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, अखिल ब्रह्मांड नायक भगवान राम के पावन चरणारविंद के अनुरागी, धर्मानुरागी, संत, महंत, पुण्यात्मा, धर्मात्मा, महात्मा अउ लाउड स्पीकर के माध्यम ले जतका दुरिहा ले हमर आवाज जात हे, जतका झन के कान तक जात हे, यहाँ से लेकर के वहाँ तक आप सबके श्री चरण कमल में शीतल चंचल मानस परिवार टोनाटार के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त माता पिता नमन भजन ल हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। कथा प्रसंग अभी पिता श्री के मुँह ले सुनत रहे हो। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड, लक्ष्मण परशुराम संवाद और दोहा क्रमांक, अलग-अलग रामायण म अलग-अलग दोहा क्रमांक हो जाथे, प्रसंग उही रहिथे। पृष्ठ क्रमांक घलो बदल जाथे, कोनो रामायण ह नवा रथे तो अउ कोनो रामायण बनेच पुराना रहिथे। दोहा क्रमांक 274। सोर समर करनी करही, कहि न जनावही आप। विद्यमान रन पाई रिपु, कायर कथही प्रताप। लखन सिया रामचंद्र की जय। प्रथम कांड है बाल रसीला। बहुत सुंदर एला बोले जाथे, बहुत सुंदर भाव से एला सुने जाथे, कितना सुंदर लगथे। काबर जेन कांड चलत हे, जरूर वो कांड के नाम से दू लाइन बनथे। प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। रावण के अत्याचार, ऋषि मुनि महात्मा, समस्त देवी देवता अउ धरती माता के पुकार, भगवान राम के अवतार, 14 साल ले बाल लीला, 15 साल के उमर में महामुनि विश्वामित्र जी के आगमन। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी। जहाँ जप जोग यज्ञ मुनि करही, अति मारीच सुबाहु ही डरही। देखत यज्ञ निशाचर धावही, करही उपद्रव मुनि दुख पावही। गाधि तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरही न निशिचर पापी। और तब मुनिवर मन किन्न विचारा, हरि रघुवंश लीन अवतारा। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, सुरुच में भगवान शंकर जी हे। सुरुच में भगवान शंकर जी माता पार्वती जी के पास में कहे, राम जन्म के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। ये धरा धाम में वो निर्गुण निराकार हा सगुण साकार रूप में काबर आथे प्रभु? ऐसे माता पार्वती पूछिस भगवान शंकर जी के पास में। अउ कतका सुंदर बाल लीला करथे, विश्वामित्र जी के आगमन ल बता देथे। राज्याभिषेक होने वाला रहिस, ओकर राज्याभिषेक नहीं होइस, त काबर नहीं होइस? ऐसे करके माता पार्वती हे सज्जनों, 14 प्रश्न पूछिस, कोनो जगह पढ़े हंव, 14 प्रश्न पूछिस तो भगवान शंकर ह आठ प्रश्न के उत्तर दिस। और आठ प्रश्न के उत्तर दिस, छह प्रश्न के उत्तर दे के जरूरत नहीं पड़िस। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय, जगत गुरु भगवान शंकर की जय। और कितना सुंदर प्रश्न है माता पार्वती के, तो संसार के कल्याणकारी प्रश्न है। माता पार्वती एक अपन आप बर प्रश्न नहीं पूछिस, हम सब बर प्रश्न पूछिस। काबर? भगवान शंकर रामायण के रचना करिस, और रचना करिस त अब पता कैसे चलही के काय? त नाम ल घलो भगवान शंकर धरिस। रामचरित मानस यहि नामा, सुनत श्रवण पाइय विश्राम। रामचरित मानस के रचना भगवान शंकर करे हे। ओही भगवान शंकर जी ह रामचरित मानस के नाम ला धरे हे। तब तो जानबो कि कोन ह सुख सागर हे, कोन ह प्रेम सागर हे, कोन ह रामायण हे, कोन ह बाइबिल हे, कोन ह गीता हे, कोन ह कुरान हे। ठीक, बिना नाम के संसार में ककरो काम नहीं चले। नाम होना बहुत जरूरी हे। जतका झन ए मेर बैठे हन, सब झन के नाम हे। जतका वस्तु दिखत हे नजर में, हर वस्तु के नाम हे। बिना नाम के कोई गांव नहीं हे, बिना नाम के कोई सामाने नहीं हे। तो शंकर भगवान जी ने रामचरित मानस के नौ अक्षर के नाम धरे। अब नौ अक्षर में घलो कोनो कोनो मन चर्चा करिन, नौ नौ अक्षर के काबर नाम धरिस होही? तो नौ अक्षर हे तेन ह नौ के अंक हे, तो नौ के अंक ह पूर्णांक माने गे हे। काबर पूर्णांक माने गे हे? तो नौ ले बड़े अंक होबे नहीं करे, एकर सेती पूर्णांक माने गे हे। अउ नौ के पहाड़ा, यहाँ तो बड़े बड़े विद्वान मन के कथा व्याख्या होथे, आप सब सुनत हो, नाम से जाने जाथे करमंदा ल, पावन भुइयां ल। सज्जनों, नौ ले बड़े अंक होबे नहीं करे, एकर सेती नौ ह पूर्णांक हे। ओकर गुणनफल जेला आथे ओकर पहाड़ा के, इकाई दहाई के गुणनफल आथे, ओकर जोड़ आथे, तेनो ह नौ होथे। नौ एकम नौ अउ नौ दहाई 90। तो 90 कब होथे? तो जब नौ के बगल में शून्य डालबे तब वो 90 होथे। शून्य ल अलग कर दे, अब वो नवेच रही हो। अउ नौ दूनी 18 से लेकर के नौ निया 81 तक के जतका भी अंक हे, वो सब अंक ल जोड़ के देख ले तो नौ होथे। कोनो सियान दोहा बनाए, दुगुनो तिगुनो चौगुनो पंच षष्ठ अरु सात, आठहूँ ते पुनि नौ गुनो, नौ के नौ रहि जात। लखन सिया रामचंद्र की जय। तो भगवान शंकर के पास में माता पार्वती ह संसार के कल्याणकारी कथा के विषय में पूछिस। पूछेहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। वाल्मीकि गुरुदेव के पद पंकज सिर नाय, सुमरे मातु सरस्वती, हम पर हो सहाय। मात पिता की वंदना करते बारंबार, गुरुजन विप्र संत जन नमन करो स्वीकार। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्षे एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा, संतति हेतु यज्ञ करवाया, धर्म यज्ञ का शुभ फल पाया। नृप घर जनमे चार कुमारा, रघुकुल दीप जगत उजियारा। चारों भ्राताओं के शुभ नामा, भरत शत्रुघ्न लक्ष्मण रामा। गुरु वशिष्ठ के गुरुकुल जाके, अल्पकाल विद्या सब पाके, पूरन हुई शिक्षा रघुबर पूरन काम की। पूरन हुई शिक्षा रघुबर पूरन काम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम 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 की। लखन श्री रामचंद्र की जय। अभी ये गाना गाए हंव, भजन गाए हंव, बढ़िया लागिस माता राम? बढ़िया लागिस नहीं वो? बने लागिस? तो सोचत हंव ताली कइसे नहीं बाजिस। ये जगत आय तो ये बजावे। आज तोरो फोटो आही गा। काहे पांच के ग्रुप में चले हो तो चार झन जरूरी थे, लेकिन चार झन घलो कनटुटहा लागथे। अब दे बैलेंस बराबर होथे, दू झन ए पार, दू झन ए पार। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, भगवान राम जी हे तेन हर आज महामुनि विश्वामित्र जी के साथ में जनकपुर उत्सव हे भारी, जनकपुर उत्सव हे भारी, अपने वर का चयन करेगी सीता सुकुमारी। जनकपुर उत्सव हे भारी, जनकपुर उत्सव हे भारी। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो शंकर भगवान जी कहे माता पार्वती के पास में कि राम जनम के अनेकों कारण हे। अब अनेकों माने जेन ला गिन के नहीं बताए जा सके। अउ तेकर ऊपर में कारण मन कइसने हे तो परम विचित्र हे। अक्सर ये बात ला बोलत रहथंव मैं, समझ में आथे तेने चित्र हे, समझ में नहीं आवे तेने विचित्र हे। अउ राम की कथा ह उही ह अति विचित्र हे। अउ वो जनम काबर लेथे, हाँ, तेने ह परम विचित्र हे। होगे। राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। बाल लीला करिस काबर, माता कौशल्या कहे रिहिस राम ला। माता पुनि बोली सोमति डोली, तजहु तात यह रूपा। कि जय शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। प्रेम से बोल माता कौशल्या की जय। तो आज परम परम परमात्मा भगवान राम बाल लीला करे के बाद सरयू नदी के करार में कतको मृगा मन के उद्धार करे हे। जे मृग राम बान के मारे, ते तनु तजि सुरलोक सिधारे। ओकर बाद रास्ता में, तो रास्ता में ताड़का के उद्धार करे भगवान ह। कितना सुंदर चौपाई लिखा है, एक ही बान प्राण हरि लीन्हा, दीन जानि तेहि निज पद दीन्हा। पहली लीन्हा लिखा है, तेकर बाद दीन्हा लिखा है। इसने इसने सब बात ल सियान मन गौर करे हे अउ गौर करके अपन शैली में बोले हे, एक हाथ ले, एक हाथ दे, हिसाब किताब बराबर। अइसे लागथे भाई मोला, काबर अंतरात्मा बोलथे, दिल गवाही देथे मोर। यही सब बात ल सियान मन बोले हे, अपन शैली में बोले हे। रामायण तो उहीच हे, कथा उहीच हे, कहइया मन के शैली अलग-अलग हे। कोनो कलाकार हा बाई हाथ में बजाथे हारमोनियम ल, कोनो कलाकार डेरी हाथ में बजाथे। ठीक है, तो अपन अपन शैली सब बजाथे, अपन अपन शैली से गाथे अउ अपन अपन शैली अउ पहुंच सके राम कथा ला सुनाथे। पहली लीन्हा, तेकर बाद दीन्हा, त काय लीन्हा? प्राण हरि लीन्हा। अउ प्रिय वस्तु कोन हरे? सबले प्यारा कोन हरे हमर मन के? तो सबले प्यारा तो प्राण हरे सियान। जान हे तब, हाँ, पूरा हिंदुस्तान बोलथे, जान हे तब जहान हे। इसने पानी बादर में नहीं जान भाई, करमंदा वाले मन गारी दे ली, दे ली। घर के जी ल बाहिर मा नहीं दन। ठीक है, हमर बिना नहीं अटकेगा उनका धर्म है। जान हे तब जहान हे, कोनो दिन ले चल देबो बेरा बिहान देख के। ठीक, जान हे तब जहान हे। अउ दुनिया बोलथे प्राण पुत्र दोउ बड़े। यहू शब्द ल गौर करत हूं तो पहली प्राण बड़े, तेकर बाद संतान बड़े। अर्थात सबले प्रिय कोन हरे? तो हमर प्राण ह ज्यादा प्रिय हे सज्जनों, हमर प्राण ह प्रिय हे। तो आज पूछने वाला मन पूछिन भगवान राम करा कि तैं दुराचारी मन ला, अत्याचारी मन ला, पापी पाखंडी मन ला मारथस, त मार के छोड़ देते, कोनो डहर फेंक देते, आगी में लेस देते। ओमन ला तारथस काबर? तोला काय मिलथे? तोला काय परता पड़थे? तब भगवान राम किहिस, तुमन गौर नहीं करो गा, गौर नहीं करो। जब तक के तरिया में धंसबे नहीं, तब तक के तरिया के बारे में पता नहीं चले। तरिया उथली हे धन गड्ढा हे, कब पता चलथे? धंसबे तब। सोना असली हे धन नकली हे, कब पता चलही? ओला घसबे तब। ऊपर भर में पालिश भर थोरे लगे हे, भीतरी मा, हाँ, भीतरी में कलई उलई थोरे हे। तो सोना ल घसे ल लागथे अउ तरिया में धंसे ल लागथे, अउ गांव कइसने हे, हाँ, तो दू चार साल बसे ल लागथे। सियान मन के शब्द हे। प्रणाम करौं सियान मन के, महान आत्मा मन के, जेमन इतना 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 सुंदर सुंदर बात ल बोले हे। सज्जनों, जेने शब्द ह हमला बहुत ताकत देथे अउ प्रसिद्धि देथे, हमर नाम होथे कि अच्छा अच्छा पुराना पुराना छत्तीसगढ़ी शब्द बोलथे। इसे सियान मन बोले तेन ल मैं बोलथंव। संतन सन कछु जो सुनेहु, तुमहि सुनावौं सोई। भगवान राम कथे, मरने वाला ह जब अपन परम प्रिय प्राण ल मोला दे देथे, तो अपन परम प्रिय धाम ल मैं ओ मन ल दे देथंव। होगे बराबर? मरने वाला ह अपन प्रिय प्राण ल मोला दे देथे, तो मैं अपन परम धाम ल ओ मन ल दे देथंव। दीन जानि तेहि निज पद दीन्हा। सुबाहु के घलो उद्धार कर दिस भगवान राम। लक्ष्मण में अग्निबान में मारे होले, ओकर बाद सीता हरण के नाम से भगवान राम ह मारीच ल रावण के मेड़ों में फेंके, समुद्र के करार में। क्षण में सुबाहु रजनीचर को, अर्पण कर दिया अग्नि शर के, मारीच नीच को उड़ा दिया 100 योजन पार समुंदर के। फिर आगे बढ़िस भगवान, तो महामुनि विश्वामित्र जी के आश्रम में बड़े-बड़े वो आयुध ल प्राप्त करे हे, बड़े-बड़े ब्रह्मास्त्र ल प्राप्त करे हे। कइसना ब्रह्मास्त्र? आयुध सर्व समर्पि के प्रभु निज आश्रम आनी, कंद मूल फल भोजन दिए भगत हित जानी। बहुत बड़े धनुर्धारी विश्वामित्र जी हे, जेन ला दूसरा विधाता के नाम से जाने जाथे, लेकिन लड़ाई उड़ाई के सब परिणाम ल देखिस ना, झगरा होथे दू झन म, अउ विनाश होथे अनेक के। ते लड़ाई भिड़ई ह अच्छा नो हे। कतको बालक अनाथ हो जाथे, कतको परिवार, बसे बसाए परिवार ह उजड़ जाथे, कतको के मांग के सेंदूर पोंछा जाथे। विश्वामित्र जी तेन हर धनुष बाण ल त्याग दिस, कमंडल धारण कर लिस, दंड और कमंडल धारण कर लिस। ओकर नाम में ही अर्थ छुपे हे, विश्वामित्र। विश्व माने संसार और मित्र माने हितवा। जेन संसार के हित के विषय में मनन करथे, ओला महामुनि विश्वामित्र कथे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। छोटे मोटे मुनि नो हे वो। मुनि काला कथे? जेन मननशील व्यक्ति हे, तेन ल मुनि कथे। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी। अउ संकट के घड़ी में जेन साथ देथे, तेने ह मितान हे। आज कतका उहाँ उपद्रव मचत रिहिसे, मैं सुरुच म चौपाई पढ़े हूँ, जहाँ जप जोग यज्ञ मुनि करही, अउ करही उपद्रव बस मारीच। जहाँ जप जोग यज्ञ मुनि करही, अति मारीच सुबाहु होही डरही। अउ देखत यज्ञ निशाचर धावही, अउ करही उपद्रव मुनि दुख पावही। ककरो अंतरात्मा ल निकल पाना चाहिए सियान। पर के आत्मा ला कलपा के, जिनगी मा के दिन हाँस लेबे। तहीं जान तोर आत्मा जाने, नरक म कइसन सांस लेबे। पर के हक मार के हाथी बन गेस, जीव छुटही चांटी के चाबे मा। खैर खून खांसी खुशी कस, पाप उघरही दाबे मा। चलनी मा चाउर ह गंवाथे, सूपा बन तैं राख। जावे रे झन तोर तन बारा बाट। सुख दुख संग लगे हे जियत भर, जस सावन के सलाफा। घाम छाँव मरना जीना जस, धंधा म घाटा मुनाफा। काम क्रोध मद लोभ ये चारो, चोर बसे बिच बाट। जावे रे झन तोर तन बारा बाट। तो अतका त्रसित रिहिसे ताड़क वन में रहने वाला मुनि महात्मा मन ह। तो ओकरे हित करे खातिर बर ये बात ला विचार करे विश्वामित्र जी अपन आश्रम में, और विचार करे बाद ही आगे कदम बढ़ाए। तब मुनिवर मन कीन्ह विचारा। तो विश्वामित्र भर विचार करे नहीं, हम मन विचार करथन, और विचार करना चाहिए। कोई भी काम ला करे पहली विचार करना चाहिए, तो ओमा पछताए वाले बात बाद में होबे नहीं करे। के बजे बैठना हे? हमर दुआ भाई फोन करिस, के बजे आही गा? के बजे आही? मैं कहना, 4 बजे निकल, अब पहुंच जाबो, 5 बजे मंच में बैठ जाबो। अउ 5 बजे बैठी गए। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हो गए। अब ओती कतको बजे पहुंचत रहा, अपन टाइम में बैठ गए। अविनाशी अवघट दानी, बर तरी बैठे हे देवी बाजू माता मोरे, सुघर दुनो हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारो दुख बिपदा ल मोर। टारो दुख बिपदा ल मोर। अविनाशी अवघट दानी, बर तरी बैठे हे देवी बाजू माता मोरे, सुघर दुनो हाथ ल जोरे, दिखे अविनाशी अवघड़ दानी। बर तरी बइठे हे डेरी बाजू माता मोरे, सुघर दोनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारव दुख बिपदा ल मोर हो, टारव दुख बिपदा ल मोर। अविनाशी अवघड़ दानी, बर तरी बइठे हे डेरी बाजू माता मोरे, सुघर दुनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारव दुख बिपदा ल मोर, टारव दुख बिपदा ल मोर। विष्णु हे पालन करता, ब्रह्मा सिरजइया, रक्षा करइया भोला तैं। विष्णु हे पालन करता, ब्रह्मा सिरजइया, रक्षा करइया भोला तैं। सबके तन के दुख हरता, अन धन देवइया, पइयां परत हों भोला मैं। सबके तन के दुख हरता, अन धन देवइया, पइयां परत हों भोला मैं। अविनाशी अवघड़ दानी, बर तरी बइठे हे डेरी बाजू माता मोरे, सुघर दोनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारव दुख बिपदा ल मोर हो, टारव दुख बिपदा ल मोर। अविनाशी अवघड़ दानी, बर तरी बइठे हे डेरी बाजू माता मोरे, सुघर दुनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारव दुख बिपदा ल मोर, टारव दुख बिपदा ल मोर। रिसे रिस मा कर डारे भस्म कामदेव ला, प्रेम मा रति ला वरदान। रिसे रिस मा कर डारे भस्म कामदेव ला, प्रेम मा रति ला वरदान। तीसर नयन ले तोरे उपजिस जालंधर, वृंदा के पति बलवान। तीसर नयन ले उपजिस जालंधर, वृंदा के पति बलवान। अविनाशी अवघड़ दानी, बर तरी बइठे डेरी बाजू माता मोरे, सुघर दुनो हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारो दुख बिपदा मोर, टारो दुख बिपदा मोर, टारो दुख बिपदा मोर, टारो दुख बिपदा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये सब उही चौपाई में शामिल हे। राम जन्म के हेतु अनेका मन। जिस समय पाकशालाओं में नर मांस पकाए जाते थे, जिस समय पूज्य विद्वानों के मस्तक ठुकराए जाते थे, जिस समय सनातन धर्म ग्रंथ ईंधन के बदले जलते थे, जिस समय देव प्रतिमाओं पर निशंक हथौड़े चलते थे, गौशालाओं में बलपूर्वक जब आग लगाई जाती थी, जिस समय हठात साधुओं को वारुणी पिलाई जाती थी, वही समय था जग में जब मच गया हाहाकार। ब्रह्मा जी की सभा में तब होने लगा विचार। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, जब यज्ञ के रक्षा करे बर विश्वामित्र जी के साथ म गे रिहिसे, यज्ञ रक्षा हो गे, हाँ, तो उहाँ ले वापस आ जाना रिहिसे। कहाँ वापस आए गा? विश्वामित्र के आश्रम ले नइ आए, अउ आगू डहर गे। आगे चले बहुरि रघुराया। हो गे। सज्जनों, दोनों भाई यज्ञ के रक्षा करे। मुनि महात्मा मन यज्ञ हवन, पूजा पाठ, आराधना, साधना, उपासना, प्रार्थना करे। काबर जतका झन उपद्रव करे ते मन समाप्त हो गे। अब कोनो कोनो जगह सुनथंव, उहाँ रामायण ला घलो जला देना से। अउ कोन जाने? हैं? ये तो कलयुग के शुरुआत हे, पता नहीं हे कि काय देखे सुने बर मिलही। सज्जनों, जैसी करनी वैसा फल, आज नहीं तो निश्चय कल। हो गे। मोला कम से कम खुशी होथे कि जेन उमर से मैं रामायण गावत हंव, तीसरी चौथी पढ़त रहेंव तब के गावत हंव, आज तक के गाते हंव, अउ बोलत हंव एक लाइन, कब तक के गाहूं त राम जाने ओकर काम जाने। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, लाख चाहे इंसान तो पर भी कुछ न होता है, पूरा हिंदुस्तान स्वीकार करथे लाइन ला। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ न होता है। अरे संसार में वही होता है प्यारे, जो मंजूरे खुदा होता है। लखन श्री रामचंद्र की जय। जय। आज तक रावण के पुतला जलाए जात हे। स्पष्ट लिखा है, जहँ जहँ देव धेनु द्विज पावहीं, तो नगर गांव पुर आगी लगावहीं। ते दूसर के घर में आगी लगा, एक दिन तो तोरे घर भर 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 बर गे, तो हो गे नहीं हिसाब किताब बराबर। दूसर के घर में आगी लगाए तोला बढ़िया लागे। अब तोरे घर ह बरत हे, तोरे नजर के सामने में, अब उहू ल बता दे, तोला अब कइसे लागे? हैं? सियावर रामचंद्र की जय। त राम लक्ष्मण दोनों भाई महामुनि विश्वामित्र जी के साथ में 10 दिन 10 रात उसनिंदा रहि के गुरु के यज्ञ के रक्षा करे। पूज्यपाद महाराज श्री राम शर्मा आचार्य के लेख में पढ़े हंव, एक लाइन पढ़े हंव कि 10 दिन 10 रात उसनिंदा रहि के दोनों भाई यज्ञ के रक्षा करे हे। एक एक डहर धनुष में बाण संधान करके वीर रस में तैनात रहे। होम करन लागे मुनि झारी, अउ आपु रहे मख की रखवारी। हो गे। अच्छा, महामुनि विश्वामित्र जी के ही आश्रम में भगवान भोजन भी करे हे, ब्रह्मास्त्र भी प्राप्त करे हे। कइसना ब्रह्मास्त्र? अरे, जेन एके ठन ब्रह्मास्त्र में दुनिया के सृजन हो सकथे, पालन हो सकथे अउ दुनिया के संहार हो सकथे, इतना भयंकर भयंकर ब्रह्मास्त्र प्रदान करे हे विश्वामित्र जी। ए हरे गा, बड़े के संग म रहिबे त खाबे बीरो पान, अउ छोटे के संग म घूमबे त कटाबे दुनों कान। हाँ? हाँ? अब अइसनो घलो होथे दुनिया में, मालिक हे, ओ नौकर करा, मोर संग म 24 घंटा रहे कर रे, अइसने दुकान उकान मिले ना, जा तो चना लेके लाबे। अब वो 5 रुपया के चना लेके दे दिस अपन मालिक, ले ले। अब मालिक अकेला खाथे, अइसनो को दुनिया में आदमी हवे गा, कइसे अकेला उसने फब जथे बे? अरे आधा ला, चारन्नी हिस्सा ल ओला दे देतिस नौकर ला, अउ 12 आना हिस्सा ला अपन खा लेतिस। कतको झन मन खात रथे, लइका मन टुकुर टुकुर देखत रथे, फेर तहूँ का कनी खा ले बेटा, अइसे नइ कहे। अइसनो हवे दुनिया में, बहुत विचित्र दुनिया। अब रेंगा जात हे मालिक अउ नौकर, अब वो फेंक फेंक के खात हे मालिक ह। एक ठन दाना खाल्हे म गिर गे, खाल्हे म गिरिस तेने ल ओकर नौकर कथे, "पइसा के भगवान, एला मैं खा लेथंव, पइसा के।" हैं? जेन जगह मालिक के चरण कमल जाथे, तेन मेर नौकर के सिर ह जाथे, जेन मेर मालिक के पसीना बोहाथे, तेन जगह नौकर के खून गिरथे। अउ सेवक ह अपन सुख के बलिदान करके, दुख उठा के, मालिक के दुख ल दूर करे के प्रयास करथे, मालिक ल सुख देथे, तेन ह सेवक। अउ सेवक के धर्म बहुत कठिन हे। त पइसा के भगवान, ए दे, का कथे, भुइयां में गिर गे, त उठा के खा लंव कहिके बपुरा ह एके दाना ल खइस गा, एके दाना ल पइस, अउ उही ल खइस, अउ मन ल घलो मड़ई। हाँ, त ओकर मालिक काय कथे, ओकरे सेती तोला कहिथंव न रे, मोर संग ल मत छोड़े कर कहिके। देख, एके दाना ल खाए हे, वो स्लिप मार दिस, तेन दाना ल खाए हे, तेन ल नौकर ल कहत रहे मालिक, भाई, ओकरे सेती तोला बार बार चेताथंव न रे, ते मैं ह, मोर संग ल मत छोड़े कर, मोर संग म रहिबे त ऐश करबे कहिके। त एक बीजा दाना पाए, वो काय, ओकर शरीर बन जाही नौकर के का? लखन श्री रामचंद्र की जय। बड़े बड़े ब्रह्मास्त्र प्राप्त करे हे। अउ उहें विश्वामित्र जी ह राम अउ लक्ष्मण दोनों भाई ला दू ठन विद्या दे हे, बला अउ अति बला। एला रामरस सुधा रामायण में पढ़े हन। बला अउ अति बला नामक दू ठन विद्या दे हे। अइसे प्रसाद भी खिलाए हे राम लक्ष्मण ला। जेन प्रसाद के ग्रहण करे के बाद 10,000 साल ले कहूं विषम परिस्थिति में घिरा गे दोनों भाई, ककरो कैद में, ककरो चंगुल में कहूं फंस गे। 10,000 साल ले, 1-2 महीना ल कोन कहे, 1-2 साल ल कोन कहे, 10,000 साल ले अगर भोजन पानी कहूं नहीं मिलत हे, हाँ, तब वहां चिंता करे के आवश्यकता नहीं हे। उही जगह वो प्रसाद ह अपन असर ला दिखाही। ऐसा प्रसाद मिले हे ओमन ला गा, विद्या निधि कहूं विद्या दीन्ही। हाँ। अउ जाते लागन क्षुधा पिपासा, अतुलित बल तन तेज प्रकाशा। एक लाइन अउ लिखा हे खाल्हे में। वो प्रसाद हे, वो 10,000 साल भोजन पानी के जरूरत नहीं पड़े। आज भी आदमी के हाथ में साधन हे, लाइन ह गोल होथे त इन्वर्टर, स्टेबलाइजर, बैटरी, नहीं तो बैटरा। वो लाइन आथे तहाँ ले ओहा अपन मन के बुता जाथे। लाइन गोल होथे तहाँ ले अपन मन के ओहा बर जाथे। आज ये साधन आदमी करा हे गा, हैं? तो ऐसे करके महामुनि विश्वामित्र जी के आश्रम में भगवान विश्राम करे के बाद फिर आगे बढ़े, कहाँ? जनकपुरी बर। अब जनकपुरी के नेवता काला मिले हे, त जनकपुरी के नेवता विश्वामित्र भर ला मिले हे। भारत में विख्यात है, भारत भर के राजाओं में, राजा जनक जी के बारे में, वह राजा योगाभ्यासी थे, कहलाते थे यूं तो गृहस्थ, पर वास्तव में संन्यासी थे। पानी में रहिथे, लेकिन पानी से पुरइन पान ह अलग रहिथे। वो पानी में रहिथे, लेकिन पानी ओकर ऊपर नहीं रहे। घोई कीरा चिखला म रहिथे, लेकिन चिखला ओकर शरीर म नइ रहे। लखन श्री रामचंद्र की जय। पता नहीं अभी कौन टेक्नोलॉजी से भगवान वो घोई कीरा के निर्माण करे, उही जाने। ये बात ल घोई खोदइया मन हिसाब लगाथे धन नइ लगावे, उही मन जाने। मैं कथंव भई, वो मन हिसाब कहूँ लगाबो करतिस ना, हाँ, त हिसाब लगातिस त उसने जो मछरी के चारा बना के गरी नइ खेलतिन। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, आज राजा जनक जी के एक हाथ काम में, एक हाथ राम में। भारत भर के राजाओं में वह राजा योगाभ्यासी थे। कहलाते थे यूं तो गृहस्थ, पर वास्तव में संन्यासी थे। था सदाचार सत्कार वहाँ, अनुरक्ति वहाँ प्रशस्ति थी। कंगाली जहाँ न बसती थी, ऐसी विदेह की बस्ती थी। जगदम्बा जहाँ अवतरई, सो पुर बरन की जाई। जिहाँ राम के कथा होथे, जहाँ जगत माता सीता के कथा होथे, वो गांव ल बहुत धन्य बताए जाथे, धन्य माने जाथे। अतः जिहाँ साक्षात आदि शक्ति महामाया सीता जी के अवतार होहे, जन्म होहे, प्रागट्य होहे, ओ जनकपुरी कितना धन्य होही। प्रेम से बोल जगत माता सीता की। था सदाचार सत्कार वहाँ, अनुरक्ति वहाँ प्रशस्ति थी। कंगाली जहाँ न बसती थी, ऐसी विदेह की बस्ती थी। ये राजा जनक हा 12 साल ले जब पानी नइ गिरिस जनकपुरी में, समस्या खड़ा हो गे। ज्योतिषी मन ल पूछिस, समस्या के हल बताओ महाराज, समस्या के हल बताओ महाराज। ज्योतिषी मन एके लाइन बोल दिन, हल। तो समस्या के हल, तो समस्या काय हल राजन? हल चलाबे तहन हल हो जाही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ए हरे साथ बात। हल चलाबे, हाँ, तहन समस्या के हल हो जाही। अउ जे राजा जनक ह अपन प्रजा मन के खातिर नांगर जोते हे, ठीक? जेन राजा अपन प्रजा मन के सुख बर, कल्याण बर नांगर जोते हे, तो ओकरे घर म तो आदि शक्ति महामाया जनम लिहिस हे। अब ये कलयुग हे, त कलयुग के बातें अलग हे भैया। बात बात में मात पिता को बेटा आंख दिखाएगा, हंस चुगेगा दाना तिनका, कौवा मोती खाएगा। हैं? मंदिर होगा सूना सूना, भरी रहेगी मधुशाला। ये दे परन नरन दिन गे रहेन, 22 तारीख के, 22 तारीख के गे रहेन परन दिन। थान खमरिया कागे, नहीं राम कुमार? उहाँ के भीड़ ल देखिस त पाछू में बइठे रहिन बड़े गाड़ी में, तेमन मोरे संगवारी मन कहाथे, मेला उला भराए का गा, अइसे कहिस। दारू भट्टी में रहे। आगू सीट में मैं बइठे रहूं, हाँ, मैं कहेंव, मेला, मेला के बात ना, झमेला शुरू होही। लखन श्री रामचंद्र की जय। मंदिर होगा सूना सूना, भरी रहेगी मधुशाला। पिता के संग संग भरी सभा में नाचेंगी घर की बाला। कर्म भी होगा, धर्म भी होगा, परंतु शर्म नहीं होगा। हैं? परंतु शर्म नहीं होगी। बात बात में मात पिता को बेटा आंख दिखाएगा, हंस चुगेगा दाना तिनका, कौवा मोती खाएगा। जिसके हाथ में होगी लाठी, भैंस वही ले जाएगा। ले जाएगा, करोनी दूध दही घी वही खाएगा। सियावर रामचंद्र की जय। ये कलयुग के सियान। एक जगह पढ़े हंव, वो कागज अइसने खाल्हे में परे रहे भुइयां में, अउ कतको, पता नहीं कतको झन ओला खुंदत खुंदत रेंग दे नहीं। हीरा कचरा में मिलथे। कभू कभू कोनो विशेष बात ह कागज म भुइयां म पाबे ते, ओ खुंदावत रथे, रौंदावत रथे। ओसने कागज म पढ़े रहेंव। आज कलयुग के बारे में, हमरे लइका मन के बारे में, नांगर जोतत, नांगर जोतत नाक कटाथे, ट्रैक्टर भले चला देही, पांव परत म माथा खियाथे, हाथ ल भले उठा देही। लखन श्री रामचंद्र की जय। ये कलयुग के बात सियान। पोथी पतरा ल दियार खाथे, ग्रंथ परे हे गोड़ा म, बाप कभू नहीं पहिरिस पनही, बेटा चढ़े हे घोड़ा म। दूध दही हर गली म किंदरय, दारू बेचावय अटारी म, सास बिचारी चूल्हा फूंकय त बहू खड़े दुवारी म। सिधवा के चना ह सरत परे हे, अंकरी बेचावत गोठू के। ए सियाने मन के बोले शब्द हे, ओला अपन शैली में भले तुकबंदी में बोलथंव। हाँ, गोठू के अंकरी बेचा जथे राम कुमार। हाँ, गोठू आदमी के अंकरी बेचा जथे, गोठकाहर के, हैं? अब एक झन के सिधवा के, ओ, चना माढ़े रहि जाथे, कोनो कन्नेखी नहीं देखे। चना ल कइसे लगाय, हैं? सिधवा के चना ह सरत परे हे, अंकरी बेचावत गोठू के, अंगना के तुलसी चौरा ओदरगे, पूजा हे फिल्मी फोटू के। धोए चाउर टठिया बटकी लोटा बेचागे फैशन म, देख के दुनिया धोखा खागे, पाकिट मारथे टेसन म। राम नाम म आथे उंघासी, पाप समागे कांसी म, बइठे बइठे रतिहा पहागे, पर के निंदा हांसी म। लखन श्री रामचंद्र की। तो सज्जनों, दारुण अकाल से एक समय जब देश प्रपीड़ित होता था, तब मिथिलापति ने निज हाथों हल से धरती को जोता था। उस समय घड़े के भीतर से एक सुंदर कन्या निकली, आनंद विश्व में भरने को मानो जगत जया निकली। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। तो जनकपुरी ह सीता माने भक्ति के जन्म स्थान हे। अब ये करमदा के जगह कोन जगह हे? त इहू ह भक्ति के स्थान हे। त्रिवेणी संगम, एक ठन गली इहीच मेर आहे, ओती गली इहीच मेर आहे, देती गली ह इहीच मेर आहे, हो गे। जहाँ तीन ठन गली जुड़थे, त उही ह त्रिवेणी संगम हे। गंगा, जमुना और सरस्वती के धार हे। ए ह रामायण गंगा ए, अउ जतका नजर भर बइठे हो, तुमन समाज गंगा हो। तुमन एती मुंह करके बइठे हो, हमन ओती मुंह करके बइठे हन। रामायण गंगा के धार ह तुंहर डहर जाथे, तुमन एती मुंह करके नहावत हव। समाज गंगा के धार हमर डहर आवत, हमन ओती मुंह करके नहावत हन। प्रेम से बोल गंगा मैया की जय। हो गे? त ए जगह म कइसने आना चाही माता राम हो? ए जगह म कइसे आना चाही? बिना बुलाए आना चाही, कान म सुन के आना चाही। काली कुकदा वाले मन इतना खुश हो गे, एको ठन मंडली नइ रहिसे, टप ले हमन पहुंच गेन आरती के बेरा। ओ, मोर आगूच म कहत रहय, "तें बिन नरियर के घलो आ जाथस।" तो आ तो गे हों गा, आ तो गे हों। मैं खुद मंच में बोलथंव कि राम कथा होवत हे, समय हे, हाँ तो जगह म बिल्कुल जाना चाहिए। नरियर के काय बात हे? अब जहाँ तक कि नरियर कहाथे, त रेंगे के चुमड़ी में जोर दूँ, अइसे घलो कहे मैं। हाँ सर, ओमन ल भयंकर ताजुब लगिस, बहुत बड़े कलाकार अइसे कहिथे, अउ कहइया मन कहिथे, त महूँ ह कोनो दाई ददा के बेटा हूँ, लखन श्री रामचंद्र की जय। मोला आज तक कइसे नहीं लगे, हैं? तो भक्ति के स्थान में, सत्संग के जगह में, भगवत चर्चा के जगह में हम सब ला बिना बुलाए जाना चाहिए। एकरे सेती राम अउ लक्ष्मण दोनों भाई बिना बुलाए जनकपुरी गिन हे, गुरु विश्वामित्र जी के साथ में गिन हे। नहीं तो छत्तीसगढ़ी म हाना जुरे हे गा, भयंकर खतरनाक हाना। बिन आदर के पाहुना, बिन आदर के आय, टेड़गा मुंह करके भोजन परोसे त कुकुर बरोबर खाय। अउ सोझ बाय जाय। हैं, इतना खतरनाक हाना जुरे भाई, बिन आदर के पाहुना, बिन आदर के आय। कतको झन पानी देथे कई जगह में, हैं, त मुंह अंते रहिथे, पानी हे, हैं, चला कोन कोन खाहू ते, अइसे। अइसने बोले के माता राम हो, तुमन ल नइ कहत हंव, नहीं, मैं पाँव परत हंव मैं। तुमन तो हमन ल खाए बर कहेच नइ हव। हाँ, तो वो नाल खाओ को आवत है ना, ओसना कहे के नो है। प्यार से भोजन बनाना चाहिए, प्यार से भोजन खिलाना चाहिए, उही ल अमृत माने गए हे। प्यार से माता सौरी खिलाए हे, भगवान कितना खाए हे, हैं? प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी। ताजा ताजा तहूँ खवाए, लावत रहे, ताजा ताजा तहूँ खवावत रहे लक्ष्मण, फेर अइसना नइ मिठावत रहिस भाई, एक आध ठन चीख के देख तो। माता कौशल्या भोजन परोसिस, जनक नंदिनी जानकी भोजन परोसिस, सास रानी सुनैना भोजन परोसिस, अतका नइ मिठावत रहिस लक्ष्मण, एक आध ठन चीख के देख तो भाई। हाँ, एक आध ठन चीख के देख तो। अइसे कहे गा, ओमा रिहिसे प्रेम, ओमा रिहिसे माता शबरी के प्यार। अउ तब भगवान ह बोइर ल खाय हे, नहीं सब झन जानत हव, घर के लइका मन बोइर ल खा दे त हाँ, खात हे, खा। अउ खर खर खांसबे न, ठस ले दे, हाँ। बोइर होथे नहीं, हमन अब्बड़ बोइर खान। हाँ, फेर हमन नहीं खा सकत रहेन। हम आज तक नहीं खांसे तेन। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ। सज्जनों, बोइर ह हकीकत में खांसी उठाथे। डाढ़ ह, हाँ, तो भोथरा जाथे। जीभ ह मोटा जाथे। अउ शबरी काला दे, तो बोइर ल दे। ये संसार में प्रसिद्ध हे गा, शबरी के बोइर, सुदामा के तांदुल, रुचि रुचि भोग लगाए, दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाए। होगे? दुर्योधन घर के 56 प्रकार के व्यंजन ल त्याग दिस भगवान ह। काबर गौंटी सान मारत रहिसे। ऐसा खाना खिलाएंगे उसको, उसके दादा परदादा के लोग नहीं खाए हैं। कृष्ण भगवान अंतर्यामी जान डरिस, त जिहाँ मोर बबा नहीं खाए, त तैं कइसे सोच ले ओकर नाती खा लिही? हैं? जिहाँ मोर बबा नहीं खाए, उहाँ ओकर नाती घलो ह नहीं खाए। हाँ, दुनिया ल खाना मैं खिलात हूँ, तैं मोला खवाबे, काय खवा डरबे? गौंटी सान मारत हस। इडली, डोसा, चिकन बिरयानी, तोला सदा मुबारकबाद। हंडिया के जुड़हा गोंदली बासी रहे मोर बर जिंदाबाद। मैं चलता हूँ इलाहाबाद, बताता हूँ फिर उसके बाद। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हैं? प्यार से भोजन बनाना चाहिए, प्यार से खिलाना चाहिए। ओला अमृत माने गे हे, नहीं तो मुंह एती हे, लोटा देती हे, चला कोन कोन खाहू ते। तो काकर काकर बर रांधे होही गा? हैं? लखन सिया रामचंद्र की जय। बहुत विचित्र दुनिया है माता राम हो। तो भक्ति के स्थान में, भक्ति के जन्मभूमि में भगवान राम लक्ष्मण दोनों भाई विश्वामित्र जी के साथ में आगे बढ़े हैं। अउ आगे बढ़िस तो कोन ल भेंटिस? तो अहिल्या ल भेंटिस। चलते चलते वह जगह मिली, छाया न जहाँ दिखलाती थी। हाथी तो हाथी, चांटी बर छइहां नइ रिहिस ओ जगह में। चारों मुड़ा धुंधरा छाय रहय। मनुष्य के आकृति में अहिल्या दिखय, लेकिन समझ में पूरा पूरा नहीं आवय। अउ तब भगवान राम पूछिस, चलते चलते वह जगह मिली, छाया न जहाँ दिखलाती थी, जिस ओर नजर दौड़ाते थे, रेगिस्तान नजर में आती थी। पड़ी एक पाषाण मूर्ति जिसके चारों ओर कोहरा है। मुस्का कर पूछा रघुवर ने, गुरुवर वह अचरज कैसा है? वो का चीज हे गुरुदेव? मनखे दिखत हे, फेर मनखे नो हे, अइसे घलो लागथे, त फेर मनखे अस काबर दिखत हे? ओकर कहानी काय गुरुदेव बता, निवेदन करत हे। अउ तब बताइस भगवान राम अउ लक्ष्मण ल। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। सर्दी गर्मी धूप छाँव सब सह कर जर्जर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। सर्दी गर्मी धूप छाँव सब सह कर जर्जर हो गई है। तार दो चरणों की रज से आस लगाए बैठी है। तार दो चरणों की रज से आस लगाए बैठी है। पति की प्यारी थी कभी अपनी, अब गति बिरहिन जैसी है। तार दो चरणों की रज से आस लगाए गौतम की अहिल्या। सदियों की मुरझाई कली अब घुल मिल के खिल जाएगी। सदियों की मुरझाई कली अब घुल मिल के खिल जाएगी। पति की प्यारी, पति की आँखों में फिर पहले जैसी जगह मिल जाएगी। पति की आँखों में फिर पहले जैसी जगह मिल जाएगी। पति की आँखों में फिर पहले जैसी जगह मिल जाएगी। श्राप से इसको मुक्त करो अब, पतिता को पावन पद दो, पतिता को पावन पद दो। जीते जी मर गई थी प्रभु, जीवन कर दो चरण रज दो। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। सर्दी गर्मी धूप छाँव सब सहकर जर्जर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या श्राप से पत्थर हो गई है। सर्दी गर्मी धूप छाँव सब सहकर जर्जर हो गई है। राम ऋषि गौतम की अहिल्या। कहना गुरु का मान लिया और पत्थर पर जब चरण दिया। कहना गुरु का मान लिया और पत्थर पर जब चरण दिया। पत्थर बन गई सुंदर नारी, जीवन ज्योति ने जन्म लिया। पत्थर बन गई सुंदर नारी, जीवन ज्योति ने जन्म लिया। पावन करता को देखा तब, धन्य सुफल निज जन्म किया। धन्य सुफल निज जन्म किया। कर विनती श्री हरि चरणों में, नमन किया फिर गमन किया। गौतम ऋषि की नारी अहिल्या का उद्धार किया प्रभु ने। गौतम ऋषि की नारी अहिल्या का उद्धार किया प्रभु ने। गदगद होकर राम लखन को आशीर्वाद दिया गुरु ने। गौतम ऋषि की नारी अहिल्या, गौतम ऋषि की नारी अहिल्या, गौतम ऋषि की नारी अहिल्या। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर। चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुबीर। इही दोहा के ये अनुवाद गावत रहे अइसे। अब जतका बइठे हो माता पिता, तुम ज्यादा जजमेंट करहू कि मैं गाने भर ल गावत हूँ धन रामायण घलो, है ना? हाँ, गाने भर गावत हूँ धन रामायण घलो गावत हूँ। अउ सब झन जानत हव, अभी नहीं, सब झन जानत हव, सब दिन के जानत हव। अउ इही बिल्कुल लाइन में है ना, हमर पूरा आक्रंदक मानस मंडली वाले लइका मन, मनी, शिव, सब जे इहू मन गाथे। जे गावे एहि चरित सम्हारे। गायक काला कथे माता राम हो, जेन भगवान के भजन ल गाथे, दिल के गहराई से गाथे, ऊपरछवा नइ गावे, भीतरघवा गाथे, तेन ल गायक कथे। दोहा, चौपाई, छंद, सोरठा, श्लोक, जेन ह संभाल के गाथे, तो टीका व्याख्या कइसनो रहे, उच्चारण शुद्ध होना चाहिए। काबर शुद्धता में ही तो नंबर मिलथे। चौपाई साफ पढ़थे भाई वो, हाँ, कोई जगह मात्रा मिस्टेक नहीं होवे, वाक्य अशुद्ध नहीं होवे, यहाँ नंबर मिलथे। जतका प्रबुद्ध वर्ग बुद्धिजीवी बइठे हो, तुही मन तो दोहा चौपाई ज्यादा ख्याल करथव। जे गावे एहि चरित सम्हारे, ते एहि ताल चतुर रखवारे। मागध सुत बंदी गण गायक, देख गायक ओ हरे, जेन छत्तीसगढ़ के संस्कृति ला तहस नहस करे म जुड़े हे, तेन ह गायक नो हे। मागध सुत बंदी गण गायक, पावन गुण गावहीं रघुनायक। अब ये हमर सांस्कृतिक धरोहर हे, है ना? एला जरूर कहीं न कहीं कलाकार मन के घलो एमा हाथ हे, एला तहस नहस करे में। सज्जनों, सब ल लगना चाही, महूँ ल लगना चाही कि मैं रामायण गावत हूँ। बइठ के सुनत हो तो तहूँ मन ल लगना चाही कि हाँ, रामायण गावत हे। सियावर रामचंद्र की जय। यह चरित जे गावहीं, हरिपद पावहीं, तेन परही भव कूप पार। सज्जनों, तो भक्ति के स्थान में, सत्संग के जगह में हम सब ला बिना बुलाए जाना चाहिए। मंच नहीं मिलही तो पंडाल मिलही, सुनाए बर नहीं मिलही तो बइठ के सुने बर मिलही। काय सुने बर मिलही? अरे गायन, वादन, प्रवचन, तीन कार्यक्रम मंच से प्रस्तुत होवत हे। गायन में जरूर कुछ न कुछ मिलही, वादन में कुछ न कुछ मिलही। ओ मेर बड़ा जोरदार बजिस गा। हाँ। कालीच हमर राम कुमार कहाथे, हथबंद में नेवधा, एकर गांव 40 किलोमीटर टोनाटार ले, उहां ले आथे तबला बजावे। सज्जनों, वो मुलाकात कथे तेन जगह अच्छा लागथे भैया, अइसे कहाथे। ओतका लंबा गीत हे अपन जगह में, वो मुलाकात मौका दे दे, काली चर्चा चलत हे। कोनो जगह कोई प्रकार बज जथे हाथ में, वो अच्छा लगथे। कोई जगह म्यूजिक बजा देबे हारमोनियम में, वो अच्छा लगथे। कोनो जगह कोई चौपाई के टीका व्याख्या कर देबे, वो अच्छा लगथे। कलाकार ला, मन से जुड़े कलाकार ला कहीं न कहीं, कहीं न कहीं ये जगह मिलथे। अउ मैं तो भुजा उठा के बोलथों सज्जनों कि तैं कुछ लेके आ अउ ये जगह तैं बहुत कुछ लेके जा। जा। लखन सिया रामचंद्र की जय। कलाकार ला खोजी दिमाग के होना चाहिए, जिज्ञासु होना चाहिए। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो जियत भर, अंतिम सांस तक कथा सुने के आस रहे। ठीक। तो आज परम ब्रह्म परमात्मा भगवान राम जनकपुरी प्रस्थान करे। रस्ता में कोन कोन हे? राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। मात्र इही चौपाई में बोलत हों। तो गंगा स्नान करना हे, अहिल्या के तो उद्धार हो गे। इस पाप पीड़ित पथरी को पद रज का चेतन चूरन दो। यह पतिता है पावन पद दो, जीवन मृत को संजीवन दो। जीते जियत मुर्दा बरोबर हो गे राम, पत्थर के रूप में परिवर्तित हो गे बेटा, एकर उद्धार कर दे। गौतम ऋषि के श्राप ही अइसे हे, जब तक के तोर चरण कमल के धूल नहीं मिलही, तब तक के अहिल्या के उद्धार नहीं होवय। बाकी मोर ऊपर छोड़। काबर राम ये बात ल बोलिस कि मैं क्षत्रिय हूँ गुरुदेव, ये तपस्विनी हे, ब्राह्मणी हे, एकर चरण कमल के धूल ल मैं अपन माथा म लगातेंव त मैं धन्य होतेंव। मैं क्षत्रिय हूँ, त मैं अपन चरण कमल ल कइसे छुआहूँ, चरण कमल के धूल ल कइसे गिराहूँ, मोला पाप नहीं परही, दोष नहीं परही गुरुदेव? विश्वामित्र कथे, पाप परही धन पुण्य परही, ओला मोर ऊपर छोड़, चरण कमल के धूरा ल ओकर ऊपर छोड़। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। काबर माता पिता जब आदेश देथे बेटा ला, त ओ काम के बारे में पहिली ले विचार कर डरे रथे कि काम ला बेटा ल जोंगबो, त ए काम म ओला दुख मिलही धन सुख मिलही, लाभ होही धन घाटा होही, नाम होही धन बदनाम होही, सुख पाही धन दुख पाही। जब ऑलरेडी दाई ददा सोच डरे हे, विचार कर डरे हे, तेकर बाद बेटा ल काम जोंगे हे, त फेर बेटा ल फेर अउ तहले ओमा विचार करे के आवश्यकता नहीं। नहीं। ये दे गा, इही में लिखाय रिहिस। जमदग्नि किहिस गा परशुराम ला, अपन महतारी घेंच ला काट दे किहिस। परशुराम पूछे, का काबर गा? साग ह चुपुर हो गिस का? नून ल कम डार दिस का? हरदई लागत दिस का? कारण का हे महतारी गर्दन ल काटे के? आदेश काबर देवत हे? परशुराम एक भाखा नहीं बोले गा। अपन भाई मन के घेंच ल घलो काट दे, अउ अपन दाई के घेंच ल घलो काट दे। तुरंत आदेश के पालन करिस परशुराम जी ह। छह झन भाई घेंच ल काट दिस, महतारी घेंच ल काट दिस, जन्मदात्री माँ के। आज तक ओकर ऊपर आरोप नहीं लगे, ओकर माथा म कलंक के टीका कहाँ लगे? काबर नहीं लगे? अरे बाप जइसना किहिस, तो बाप के कहना ल मान के वो काम करे हे। जमदग्नि खुश हो गे, बेटा वरदान मांग परशुराम, वरदान मांग। स्पष्ट बोलिस तहले, जतका झन ल मारे तेमन उठ के बइठ जाय। प्रेम से बोल परशुराम भगवान की जय। हाँ, अउ मोला पता घलो झन चले, पता घलो झन चले कि परशुराम हमन ला मारे रिहिस, इहू झन पता चले, ए वरदान दे। अइसने अइसने तो कथा हे सियान, हैं? अउ पिता के बताए रस्ता म चलना पुत्र के परम कर्तव्य हे। मोर पिताजी एक बार बोले रिहिस, ये रामचरित मानस मंच ल कभी मत छोड़बे बेटा। 1 घंटा पहिली पहुंच जाबे तभो हाथ जोड़ के तोर स्वागत करही, सम्मान करही। 1 घंटा लेट से पहुंचबे तभो तोर हाथ जोड़ के सम्मान करही। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। जन्मदाता पिता श्री की जय। कभी मत छोड़बे मंच ल किहिस। सज्जनों, आज अहिल्या के उद्धार करे के बाद, अच्छा, ओकर किस्मत ल देख, वो अहिल्या के श्राप देने वाला गौतम ह राम लक्ष्मण के दर्शन नहीं पाइस, लेकिन श्राप म पत्थर बन के इंतजार करने वाली अहिल्या ह विश्वामित्र के दर्शन, राम लक्ष्मण के दर्शन पाए हे। अउ तब किहिस कि प्रभु, मुनि श्राप जो दीन्हा अति ना, श्रापे नहीं दे रहतिस प्रभु, तो तोर दर्शन ला कहाँ पातेंव? तोर दर्शन ला कहाँ पातेंव मैं? मुनि श्राप जो दीन्हा अति भल कीन्हा, परम अनुग्रह मैं माना। हे हरे सियान, फिर आगे बढ़िस भगवान राम लक्ष्मण विश्वामित्र जी, गंगा, अब गंगा के सम्मान करना हे। जेन गंगा ओकरे चरण कमल ले निकले, जेहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। भजो रे मन राम चरण सुखदाई। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय, गंगा मैया की जय। चलो अब जनकपुरी पहुंचत हन, तो कम से कम एक ठन माता सीता जी के नाम से गा दंव, है ना? भजन करव सीता के संगी, भजन करव गा, भजन करव मूर्ति के तीन, भजन करव गा। भजन करव सीता के संगी, भजन करव गा, भजन करव मूर्ति के तीन, भजन करव गा। भजन करव सीता के संगी, भजन करव गा, भजन करव मूर्ति करव सीता के संगी भजन करव गा। भजन करव मूर्ति के तीन भजन करव गा। भजन करव सीता के संगी भजन करव गा। भजन करव मूर्ति के तीन भजन करव गा। मन भजन करव गा, ओ जग के महतारी ए। जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दाई अवतारी ए। ओ जग के महतारी ए, ओ जग के महतारी ए। मन भजन करव गा हो, भजन करव भैया के चारों भजन करव गा। भजन करव मैया के भैया भजन करव गा। भजन करो भैया के चारों भजन करव गा। भजन करो मैया के भैया भजन करव गा। प्रभु राम के डेरिया मा वो जनक दुलारी हे। वो जनक दुलारी हे, वो जनक दुलारी हे। जग करता धरता हे राम, सिया जग के महतारी हे। सिया जग के महतारी हे, सिया जग के महतारी हे। ओ जनक सुता वैदेही, रघुकुल बधु राम सनेही। वो जनक सुता वैदेही, रघुकुल बधु राम सनेही। सिया सुकुमारी ए, ओ जग के महतारी, ओ जग के महतारी। मन भजन करव गा, ओ जग के महतारी ए। जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दाई अवतारी ए। ओ जग के महतारी ए, ओ जग के महतारी ए। मन भजन करव गा, ओ जग के महतारी ए। जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दाई अवतारी ए। ओ जग के महतारी ए, ओ जग के महतारी ए। मन भजन करव गा हो, पति पाँव के धुर्रा मा बैकुंठ बसाए हे। बैकुंठ बसाए हे, बैकुंठ बसाए हे। सब भगतन मन खातिर कतेक बड़ विपत उठाए हे। कतेक बड़ विपत उठाए हे, कतेक बड़ विपत उठाए हे। उही आदि शक्ति भवानी, कौशलपुर के महारानी। उही आदि शक्ति भवानी, कौशलपुर के महारानी। चंडी काली ए, ओ जग के महतारी, ओ जग के महतारी। मन भजन करव गा, ओ जग के महतारी। जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दाई अवतारी। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी। भजन करव सीता के संगी भजन करव गा। भजन करव मूर्ति के तीन भजन करव गा। भजन चिंता के, संगी भजन करो गा। भजन करो मुरली के, देव भजन करो गा। भजन करो भैया के, चारों भजन करो गा। भजन करो मैया के, भैया भजन करो गा। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय, जगत माता सीता की जय। गंगा के सम्मान करना हे, स्नान करना हे, ध्यान करना हे, पंडा मन ला दान देना हे। काबर उनकर दलिद्री, वो दिन उनकर दलिद्री दूर हो गिस होही। अभी इलाहाबाद के स्थिति बड़ा विकराल रहिथे। एक बार गए हों, दोबारा जाए के इच्छा हो। सज्जनों, जिमि तीरथ कर पाप, इही रामायण में लिखाय हे। सज्जनों, पंडा मन ला दान दक्षिणा देना हे, ओकर दलिद्री घलो दूर करना हे, जनकपुरी प्रस्थान करना हे, जनकपुरी वाले मन ला दर्शन घलो दे देना हे राम ला। जनकपुरी ला देखना हे अउ जनकपुरी वाले मन ला, हाँ, दिखाना हे। अइसे रामायण में लिखाय हे गा। जाई देखि आवहु नगर, गांव ला देखे के बात होय, ओसने बाते होय लाइन से। लखन हा जनकपुरी ला देखना चाहत हे गुरुदेव। हाँ, तब देखना चाहत हे त जा देख लो। जनकपुरी भले देखहू भई, जनकपुरी वाले मन ल मत देखहू, अइसना कहे गा विश्वामित्र। बड़ा विचित्र कथा हे। अउ तब याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज करा कहे, अति विचित्र रघुपति चरित। कतका में करमना म आए हन, त कइसे करमना भला देखबो? हैं, जतका झन बइठे हो, नइ देखत हन? तुमन हमन ला देखत हव, अउ हमन तुमन ला देखत हन। होगे? हाँ, लेकिन एमा एक ठन अउ बात हे सियान, देखे वाले बात हे। उहाँ के मन कथा ल कइसना सुनथे, ए देखना हे। हाँ, ए भाव हे, देखे के गा। हाँ। जिहाँ हम छठी, सातवीं, आठवीं पढ़े हन, एकर पहिली के हम जानत हन गा, इहाँ हर मड़ई देखे बर आए हन हम। मड़ई के दिन नाचा होवे, तेनो ल देखे हन। सज्जनों, गांव करमदा कइसना हे, इहू ल देखना हे। माता पिता मन के हृदय में कथा के प्रति कितना सुंदर भाव हे, इहू ल देखना हे। कतेक बेरा ल बइठ के सुनथे कथा, इहू ल देखना हे। सक्रियता कइसना हे उहाँ के, चुस्ती दुरुस्ती कइसना हे, इहू ल देखना हे। होगे? टोनाटार वाले मन के रामायण कार्यक्रम ल सुने हे एको बार? नहीं। हाँ, त एक बार उहाँ आज करमदा म आइयो मन, एक बार सुन के देखबे, देख शब्द ल, एक बार सुन के देखबे। त जब सुने बर आही आदमी ए मेरा, त कलाकार मन ल देखही त नहीं देखही? देखही। हाँ, लेकिन कइसना रामायण गाथे, एला कान म देखही। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, कइसना ओकर हारमोनियम बाजथे, कइसना तबला बाजथे, कइसना ओकर गायन, वादन अउ प्रवचन होथे, एला कान म सुनथे आदमी अउ कान म देखथे। सबो जिनिस आँखी म नहीं दिखे सियान। हाँ, ओकर तबला ल एक बार बजा के देख, वो हाथ म दिखही। ए हरे, ओकर बांसुरी ल बजा के देख, त वो ओंठ म दिखही। ठीक? ए बात सियान, देखे देखे में अंतर हे। तो जनकपुरी वाले मन ला दिखाना हे अउ जनकपुरी ला देखना हे। जाई देखि आवहु नगर सुख निधान दो भाई, करहु सुफल सबके नयन सुंदर बदन दिखाई। जनकपुरी वाले मन ल मत देखहू, त काला देखना हे? त तुमन जनकपुरी ल देखहू, जनकपुरी वाले मन तो तुही मन ल देखही। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। तुमन का जनकपुरी वाले मन ल देखहू जी, जनकपुरी वाले मन तो तुही मन ल देखहू। सबके नयन ल, हाँ, लाभ मिलना चाहिए, सबके नजर तुमन ल देख ले राम, कोनो झन छूटे बेटा। अइसे गुरु विश्वामित्र जी कहे, लखन जनकपुर देखन चाही, प्रभु सकोच बस प्रगट न कही। जो राउर आयसु मैं पावौं, नगर दिखाई तुरत ले आवौं। त तैं काय विचार करे हस राम? विश्वामित्र पूछे, तैं काय विचार करे हस? त तैं कहूँ कहिते, आदेश देते, आपके आशीर्वाद मिलतिस न गुरुदेव, त मैं लक्ष्मण ल घुमा के ले आतेंव। जाना माना पहिली घूम डरे हंव कइसे। हैं? लक्ष्मण ल घुमा के ले आतेंव। तब मन म विश्वामित्र सोचिस, जनकपुरी ल जब घूमहूँ तब घूमहूँ, लक्ष्मण ल तैं जब घुमाबे तब घुमाबे, पहिली त मोला घुमा देते। हैं? लक्ष्मण ल जतका बेर घुमाबे ततका बेर घुमाबे, पहिली त मोला घुमा दे। तोर इही स्वभाव म तो दुनिया निछावर हे राम। सकल के सुंदरता में, सकल के सुंदरता में अयोध्या ल जीते हस, माने व्यवहार में अयोध्या ल जीते हस, अउ जा मुखारबिंद के सुंदरता में जनकपुरी ल जीत ले। समय आही त भुजा के ताकत में एक दिन लंका ल जीत लेबे। लखन श्री रामचंद्र की जय। अवधपुरी, जनकपुरी और लंकापुरी। व्यवहार में अयोध्या और सुंदरता में जनकपुरी और वीरता में लंकापुरी। हो गे? अइसे गुरु विश्वामित्र जी कहे रिहिस। आज सज्जनों, भगवान शंकर के चंडेश्वर पिनाक राजा दधीचि के हड्डी से बने रिहिस। चैतन्य धनुष, वो धनुष गोठियावय, शंकर भगवान करा रहे वो कैलाश पर्वत में। माता पार्वती नित्य प्रति आंचल म ओला सवारय, नंदी महाराज ओकर रखवाली में रहे। एक दिन धनुष बोलिस भगवान शंकर करा, मोर बंधना कब छूटही गुरुदेव? मैं जेन दिन के बंधाय हंव तेन आज तक बंधाय हंव, मोर बंधना कब छूटही? सबके बंधना ल तैं छोड़थस, जीव के बंधना ल, माया के बंधना ल तैं छोड़थस, मोर बंधना ल कब छोड़बे गुरुदेव? तब भगवान शंकर किहिस, बेटा, धीरज के फल मीठा होथे। कारज धीरे होत है, काहे होत अधीर, समय पाए तरुवर फले, केतक सींचो नीर। एक दिन अखंड के हाथ म जाबे बेटा, अखंड के हाथ म जाबे, तो अखंड हे तेने तोला दू खंड कर सकही, जेन पाखंड में जियत हे, ओ तोला दू खंड नहीं कर सके। अब राम कोन हे? मोर इष्ट देवता। जेन पाखंड में हे, ओ तोला दू खंड नहीं कर सके। हाँ, राम कोन हे? अखंड ज्ञान की मूर्ति हे। ज्ञान अखंड एक सीता वर। अउ तब राम के नाम से ही लिखाथे, है ना? तख्ता कति डहर हे, मैं देखे नहीं हंव, लेकिन पूरा छत्तीसगढ़ के हर नवधा रामायण में एक ठन तख्ता रथे, अउ तख्ता में लिखाए रथे, अउ पाम्पलेट में घलो लिखाए रथे, अखंड नवधा रामायण समारोह। हो गे? ते गाथन बजाथन तेन ह अखंड नो हे। मंचस्थ मानस परिवार के उठत ले आगंतुक मन खड़े रहिथे। यदि धरा सहित ले कार्यक्रम बंद रहिथे, ये ह अखंड नो हे। अउ जोत जलत हे तेने अखंड, 9 दिन 9 रात, ओ अखंड सियान। अउ तब पाम्पलेट में लिखाथे अखंड नवधा रामायण समिति, समस्त ग्रामवासी कर्मदा। ठीक? तो अखंड के हाथ में जाबे बेटा, तेने दिन दू खंड होबे। राम जब उठाही त दोनों हाथ में, अउ खंडन करके गिराही त दोनों पाँव में। पहिली मोर नाम होही, ओकर बाद तोर नाम होही। वो धनुष कोन हे? त दुनिया बोलही भगवान शंकर के शिष्य हे, मोर नाम पहिली हे। हैं? आजकल काकर करे जाथस मनहरन? त मनहरन तो स्पष्ट बोलथे, मैं टोना टार वाले भैया करे जाथंव। तैं काकर करे जाथस राम कुमार? वाह, मोला 3 साल हो गे, ओकरे करे जाथंव। ठीक हे, इहू मन ल गर्व होथे, महू ल गर्व होथे, सुनने वाला मन घलो कथे, नहीं, नहीं, हाँ, तो बढ़िया टीम म जाथस जी, बढ़िया टीम म जाथस, बहुत जरूर कुछ न कुछ सीखे बर मिलथे, हैं? सज्जनों, काम ऐसे होना चाहिए कि दुनिया सहरावे। ठीक हे, ए दे जतका झन बइठे, तीनों झन, इहू ह तबला हारमोनियम बजाथे, उहू तबला हारमोनियम बजाथे, महूँ तबला हारमोनियम बजाथों। ठीक हे? अउ हमर जगह तो बजाथे। राधिका देवी बइठे, इहू ह अलवा जलवा एकाध ठन अपन गांव में गा लेथे बजा के। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हो गे। संगति के असर होना चाहिए गा। हैं? 10 साल ले घूमे मंजीरे बजाए बर नहीं, तो वो अच्छा संदेश नो हे गा। सज्जनों, आज शंकर भगवान के शिष्य हे। अच्छा, वो धनुष शंकर भगवान के शिष्य हे, हाँ, त ओकर का नाम हे? अब तोर नाम आही चंडेश्वर पिनाक। हैं? कतका वजन धनुष के? त रामरस सुधा रामायण में पढ़े हंव, लगभग 1.5 लाख कुंटल वो धनुष के वजन रहिस। लगभग 1.5 लाख कुंटल आज के भाषा में। 3 लाख मन अस्थि को, वो दोहा ल पढ़त हंव। 3 लाख मन अस्थि को धनुष बनो सुकुमार, गजबेली रोदा लगे, गौसा लगे हजार। एदे टेंट अलग लगे, एदे चिकमिकी अलग लगे, एदे धजा अलग लगे, अउ धोती अलगेच लगे। ते जतका सजा ले, कतको सजा ले, वो एक ठन कमी आदमी ह बतई दिही, धोती झालर लाइट अउ लगा दे रहिते गा। हाँ, झालर लगा दे। धोती दू चार ठन कोनो ट्यूबलाइट होय रहितिस त देखे देखे। त ये अतका म नइ दिखत हे। कतको समान ते सजावट कर ले सियान, आदमी बिल्कुल कहीं न कहीं कमी बतई दिही। हाँ, लीला के समान अउ नारी के श्रृंगार के समान ते कतको ला दे। हाँ, टरक के टरक कुढ़ो दे। हाँ, जेला थोकन बड़े से ही नहीं लाते। मजाक नहीं। हाँ, ओकरे सेती मैं कहीं नहीं लौं घर में। जाके ले लो। जेन बिल बली मैं पटा दूँ। सियावर रामचंद्र की जय। बड़े ला देबे ते बड़े हो गे, छोटे ला देबे ते छोटे हो गे, थोकन बड़े सन लाए रहिते, बड़े ला देबे ते ये ज्यादा बड़े हो गे। त ओकर ले कैंची में काट दे। सियावर रामचंद्र की जय। एला कोनो सियान बोले, लीला म ते कतको हजारों लाखों के सामान भर ले गा, तोर कहीं न कहीं, कहीं न कहीं कमी बताहीच लइका मन। ए, अब भरा तो नहीं हे। अंत में कोनो कहि दिही, कोइला कहाँ गे रे? हाँ, कोइला तक नहीं मिले धरे, बेरा बखत में। हैं? तो सज्जनों, ओसने धनुष में सब लपटाए रहिसे। चिकमिकी, रेशम, जरी, लड़ी, गोटा, तेकर वजन अलग। 3 लाख मन अस्थि को धनुष बनो सुकुमार, गजबेली रोदा लगे, गौसा लगे हजार। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। रामायण है पुण्य कथा श्री राम की। रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। रामायण है पुण्य कथा श्री राम की। रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्षे एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा, संतति हेतु यज्ञ करवाया, धर्म यज्ञ का शुभ फल पाया। नृप घर जनमे चार कुमारा, रघुकुल दीप जगत उजियारा। चारों भ्राताओं के शुभ नामा, भरत शत्रुघ्न लक्ष्मण रामा। गुरु वशिष्ठ के गुरुकुल जाके, अल्पकाल विद्या सब पाके, पूरन हुई शिक्षा रघुबर पूरन काम की। पूरन हुई शिक्षा रघुबर पूरन काम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम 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 की। अच्छा, कौन धनुष हे वो? बीच वाले धनुष हे। अउ कौन मेर ला टोरे हे? तो बीचे ला तो टोरे हे। धनुष के बीच लगा, फोंक ला थोरे टोरे हे। ए दे, ए छोर, ए छोर, बीच ला टोरे हे। तो बीचे वाले धनुष हे वो, पहली सारंग धनुष अउ नीचे गांडीव धनुष अउ बीच में शिव धनुष हो गे। बीच सारंग धनुष परशुराम के हाथ में रहिस हे, गांडीव धनुष अर्जुन करा, शिव धनुष भगवान शंकर करा। तो बीच वाले धनुष ल टोरे हे अउ धनुष के बीचे ल टोरे हे अउ समाज के बीचे में टोरे हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हो गे? हाँ। काबर चौपाई लिखाय हे गा, तेही छन राम मध्य धनु तोरा, मध्य धनु। हाँ, ये लिखाय हे। अउ कोन लोक म टोरे हे? तो बीचे में टोरे हे। देवलोक, पाताल लोक अउ दोनों के बीच मृत्यु लोक। सूर्यनारायण कहाँ रहिस ओतका बेर? बीचे में रहिस। हो गे? अउ कोन राम ह टोरे हे? तो बीचे वाले राम ह तो टोरे हे। पहली परशुराम, खाल्हे वाले बलराम, अउ बीच वाले श्री राम। हो गे लखन श्री रामचंद्र की जय। कितना अर्थ निकलथे, बहुत अकन अर्थ निकलथे। इतना भयानक आवाज होय हे। रामचंद्र की जय। ये जयकारा कोन लगाय दिस? वो धनुष ह, काबर ओकर उद्धार हो गे। हाँ, ओकर उद्धार हो गे। उही जयकारा बोलाय। अउ धनुष टूटे के पहिली गर्जना होय। हाँ, गर्जना होय। भयंकर गर्जना, बिजली चमके। भगवान राम जानत रिहिसे, धनुष के आवाज ल सुनही, धनुष के आवाज तीन लोक 14 भुवन में गूंजही, त कोनो आही चाहे झन आही, परशुराम जरूर आही। अउ आ घलो गे गा। वो जान डरिस मोर गुरु के धनुष टूट गे। त पता कइसे चलही? मैं जानहूं कइसे मोर गुरु के धनुष ल कोन तोड़े हे? या त मोला देखही ताहले धनुष टोरइया ह लदलद लदलद, गदगद गदगद, थर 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 कांपही। पूछे पुछाए नइ लगे, हैं? गलती करे रहिथे, तेन कांपथे, पुलिस प्रशासन ओकरे से तब ले जान डरथे। ओकर गोठ ल हिसाब लगा देथे। एक झूठ ल छुपाए बर आदमी कई झूठ बोलथे। हाँ, अउ रात दिन उही बूता करथे ओमन। एकर सेती अपराधी जान डरथे, ओकर शकल ल देख के जान डरथे। त मोर गुरु के धनुष टोरइया मोला देखही तहन कांपही, बस तहन ओकर हिसाब किताब बराबर कर दूं। लेकिन करबे का? परशुराम जी अइस ना, त तीन झन भर ह नी कांपत रहिस गा। विश्वामित्र, राम अउ लक्ष्मण, ये तीने झन मन नी कांपत रहिस, बाकी सब कांपत रहिस। लखन श्री रामचंद्र की जय। परशुराम ल भोरहा होगे तहां ले सबो के सबो कांपत हे, त सब जुर मिल के टोरे हे का? हव, सब जुर मिल के टोरे हे का? एकरे सेती किहिस, ओ मूढ़ जनक तू बेगि बता, इस धनुष को किसने तोड़ा है? इस भरी स्वयंवर के अंदर सीता से नाता जोड़ा है। अत्यंत शीघ्र उसको बतला, अन्यथा अनर्थ कर डालूंगा। है जहां तलक राज्य तेरा, उसको चौपट कर डालूंगा। कई झन राजा मन कहे, कतका बेर के मैं तोला चल चल कहत रहेंव, तें उठबे नइ करत रहे, उठे के नामे नइ लेवत रहे। अउ ये तो फरसा वाला आय हे, तेन सब ला मारहूं कहत हे। धनुष ल कोन टोरे, हम जानबे नइ करन। ओ पूछत हे कोन टोरे हे कहिके। अउ जहां तक वो राजकुमार के बात हे, त हम तोला टोरत देखबे नइ करेन। काहू न लखा, देखि सब ठाढ़े। धनुष ल धरे भर देखे हन, ऐंठत, मुरकेटत, टोरत, छोड़त, हम देखेच नइ हन, हम काय बताबो? ओ, अउ का कथे, वो तो फरसा वाला ह, अउ सब झन ल मार डरहूं कहत हे, अउ हमन बीचे में बइठ गे हन, उठ के रेंगत घलो नइ बनत हे। कटाकट पब्लिक बइठे रथे गा, त बीच में कोनो बइठ जाथे। हाँ, त हकीकत मोला एक अकेला उठे के हिम्मत होबे नइ करे, समाज के भयंकर दबाव पड़थे। मैं जरूर मंच में बइठ के मुड़ उठा के गाथंव, लेकिन जब रेंगत जाबो पार जाए बर होही त, हाँ, त ओतका बेर मोर मुड़ ह नइ अलगय। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, समस्त माता पिता प्रबुद्ध वर्ग मन बइठे हो, समाज के दबाव बहुत पड़थे। हाँ, मोर गुरुदेव कहे, बड़ारी बइला से मुड़ उठा के गावे, मुड़ गड़िया के नइ गावे, आँखी कान मूंद के नइ गावे, हैं? मुँह कान ला ऐंठ ऐंठ के नइ गावे। मुँह कान के नक्शा बिगाड़ बिगाड़ के नइ गावे, हैं? अइसे हमर गुरु ददा कहे। त भक्ति के स्थान में सिर नीचा करके चले जाथे, ए भाव, है ना? ओती ले चाहे एती आ, चाहे एती ले ओती जा, सिर झुका के सबके सम्मान करते हुए निकले जाथे। एक जगह भरे पब्लिक का अइसने आइन तहले, ओ हेमन पढ़ंता मन ह, पूरा ओसने जूता चप्पल पहिर के रेंग दिन भई। एक दू झन सियान मन ल देखेन, ओकर पाछू म रिहिसे, त ओमन जूता चप्पल हाथ म धरे रिहिसे। त राम कुमार मोला पूछिस, आगू वाले मन पहिरे पहिरे रेंग दिन भइया? त मैं कहें, ओमन पढ़ंता ए। अउ पाछू वाले मन ह, ओमन फिरंता ए। पढ़ंता मन पहिरे पहिरे रेंग दिन, अउ फिरंता मन धरे धरे रेंग दिन। त मैं व्याख्या करेंव। पाछू वाले सियान मन हाथ म धरे धरे निकलिन हे जी, आगू वाले पढ़इया मन ह गोड़े म धरे धरे चल दिन। आखिर जूता ल धरे रिहिसे ना, अइसे कहेंव। आखिर जूता ल धरे रिहिसे ना, सियान मन ह हाथ म धरिन हे, अउ जवान मन ह कटाकट पब्लिक भई। लखन श्री रामचंद्र की जय। राम लक्ष्मण जब जनकपुरी के गली में चलिस, त चर्चा करे छत में रहय ते मन ह, सखी मन ह, ओ गोरिया कन लग लक्ष्मण किथे, लक्ष्मण नाहीं किथे, सखी रे, अउ ओ सांवर देहें के हे ना, राम किथे, उही ह ताड़का ल एक बान म मारे हे किथे। जेहि ताड़का सुबाहु होती। अउ राजा दशरथ के बेटा हे किथे उही मन ला। तब लक्ष्मण मुड़ उठा के रेंगे, कथे का, देखा, कोन मोर ददा के नाम ला लेथे कहिके? हैं, इतना हाई पावर के मोर बाप हे, देवलोक म जीते जिए जाथे हो, देवराज इंद्र सम्मान करथे, त मोर बाप के नाम ला कोन एकदम नॉर्मल रूप म लेथे, दशरथ के बेटा हे किथे। जाना माना भैंसा कोचिया कइसे। कोन अइसे? कोन कोन गोठियाथे मोर पिताजी के चर्चा? कोन कोन करथे? अइसे ऊपर डाले देखे कि देखन छूट ले भगवान राम चेथी ले। ऊपर देखना मना हे, ऊपर देखना मना हे। खाल्हे देखा चल, हपट जा बेटा, नख निकल जाही, लहू पिराही, दर्द करे। ये भक्ति के स्थान हे और भक्ति के स्थान में सिर ऊंचा करके नहीं रेंगे जाए। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। जय। चलो अब आगे कार्यक्रम संचालक महोदय मैं संचालित करूँ, एक अंतिम भजन गाऊँ। अब पहली असन अब नहीं सकावेगा, है ना? और नवधा मंच हे, 1.5 घंटा ज्यादा होगे तो 2 घंटा, वो 2 घंटा ल मोला ज्यादा होगे। अब इही साल भर आए हे ना, इही साल भर आए हे, त अब आन साल आहूँ ना त टीका कार्ड धर के आहूँ। अउ मोर टीका कार्ड, मोर तो मनी बहुत सुंदर टीका करथे, एन मोर पसंद के वो लइका हरे, वहाँ भी चर्चा करत रहे दुआ भाई दोनों। अब शरीर में थकावट महसूस होथे, जतका बेर के बइठे हंव, मोरे धम मन ह चलत हे, हाँ, धोकना धोकत हंव। हिम्मत नहीं हारंव, अतका जरूर हे। अउ गांव में घलो नवधा माढ़े, ठीक, अतका बेर ले रामायण के गाना गावत रहे, अब एक ठन तुंहर बर गाना गावत हंव। लखन श्री रामचंद्र की जय, सकल संत समाज की जय। अउ आरती के बेरा घलो हो गे, है ना? अउ करेक्ट मोला 2.5 घंटा हो जाही। ये अंतिम भजन के साथ वाणी ल विराम दे हंव। आवाज ल सुन के अंदाज लगा लो कि आवाज घलो मोर भसरिया गे, आराम विश्राम के टाइम नहीं मिले। ये उसनिंदा हे तेने हमर मन के ज्यादा घातक हे। लगातार कार्यक्रम, लगातार कार्यक्रम चलत हे। पुनः आप सबके चरण वंदन करते हुए आशीर्वाद के अपेक्षा पूरा संत समाज बर एक गीत ल गावत हंव। जम्मो सतसंगी अर्जी ला झोंको मोर, धन धन हो जाही जिनगी गलती ला रोको मोर, तुहार होही सोर, सुधार होही मोर। तुहार होही सोर, सुधार होही मोर। तुहर मन के आगू भगवान झुक जथे। तुहर मन के आगू भगवान झुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बोली भाखा अधरे अधर मा रुक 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 जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। डरे थोर बहुत टूटी तो होएच कस रहिथे। कर देहु क्षमा के मंदिर, तुमन ला सब कहिथे, विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। धन मोर तकदीर ये तन ला पाए हौं। धन मोर तकदीर ये तन ला पाए हौं। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हौं। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हौं। लड़त रहिस भाग जेन सत्संग मा आए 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 हौं। राम नाम अनमोल रतन रबकाए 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 हौं। राम के दुआरी देवारी होली हे। कोठी डोली ककरो उन्ना ना खाली झोली हे। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुंहर होही सोर। तुंहर होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। तुंहर होही सोर। तुंहर होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पतिये नमः। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।